सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं, तेरवड़ी रो महीनो वे, जिण महीने धर्म पुण्य करां तो इत्तो फल मिले आपां ने। 3 साल तेरवड़ी रो महीनो आवे तो धर्म पुण्य तो 8 दिन ही करां हां, बुनो ही घणो ही फल मिले, पण तेरवड़ी रे महीना में करां नी, जण इत्तो फल मिले। बरत बरतोलिया करां, उजमणो करां तो फल मिले। गाय माता रो दान करां नी, सबसे मोटो गाय माता रो दान है, ब्राह्मण देवता ने देवो। हाचाणी गाय देवो तो बिनी ओड हुवे कोनी, अन चांदी री बणा देवो नी तो ही बिनी ओड हुवे कोनी। गाय माता आपां ने तारे। जिणी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक सेठ सेठाणी हा, एक सेठ सेठाणी बू शहर में रेवे। तो बू बे सेठ सेठाणी घर में आगो दिया पाछो पड़े, पण सेठां रो जीव इत्तो चिट्टो, मुंजी सेठ, बे चप्पल टूट गा वे नी बू, तो बाने घंटा न फेर ले, पण बे रिपी भंगे को। पुराने टेम री बात है बू। तो बू बा घर में सेठाणी कई करे के बे बारे चिड़िया चुगो देवण जावे नी, जण लुगायां ने देखे, कोई बातां हुणे, कोई उजमणा करे, कोई गाय रो दान करे, कोई हाचाणी गायां उठे पहुंचावे ब्राह्मण देवता घरे, अन हंज नी आवे तो भाई चांदी री गायां ही देवे। तो बू यूं करे, सेठाणी मन में होच्यो रे, आपां तो कदी बरत बरतोलियो करां नी, सेठ जी कदी आपां ने तो पुण्य दान करण दे नी। अन आपां ने कीकर भगवान तारी के, मैं तो खुद ही गायां देऊं जण जक पड़ी के। बिण मन में हे। एक दिन ब्राह्मण देवता ने घर बुलाया, सेठ जी गांव गियोड़ा। अन ब्राह्मण देवता ने कियो, ओ ब्राह्मण देवता। कियो, काई बाई? के म्हारो कीकर उद्धार है? के क्यों? के क्यों काई, हेंग मानखो गायां देवे आपरे घरे। अन मैं असली गाय देऊं तो मने सेठ जी देवण दे नी। तो कियो, बेटा, थू यूं कर, चांदी री गायां घड़ाई ला। जको छोटी छोटी गायां ला, अन माथे मिट्टी थेतड़ देजे। काई? माटी थेतड़, अन मोली बांध, तिलक काढ़, अन तने हंज आवे नी जकी चराई दे, अन म्हारे घरे पहुंचाय। अन थू थारे घरे, तने हंज आवे जका जिमाई दे भाई, म्हारे ब्राह्मण देवता ने माने। म्हारे घर कबीलो जिमावे तो तने हंज आवे जिता जिमा के। तो कियो, हाँ, आ बात सही है ब्राह्मण देवता। कुण के? बा सेठाणी के, आ बात सही है, म्हारा सेठ जी है चिट्टा। पण म्हारा सेठ जी यूं नी जाणे के भाई हाथूं धर्म पुण्य करां तो आडो आई, अन धन भेळो करां जो बेटा बहू रे आडो आई। पण आपां क्यों भाटा भावां पेट ने, अने क्यों थोड़ो घणो धर्म पुण्य करणो चाहिए। पण बा तो सेठ जी रे मन में है को। तो ब्राह्मण देवता कियो, मैं केऊं ज्यूं करिया जाजे बाई, तो थारे हेंग बातां भली है। सेठ जी कियो, थारे नांव री घड़ाई लाजे नी, बाने ब्राह्मण देवता कियो, अन एक थारे सेठां रे नांव री। ए मने तो आप गाय दे कोनी। तो कियो, वा जण आ सही है। घर में घणो ही बू, बा तो दौड़ी दौड़ी गी, जको होनार जा, होनी जी ने कियो, एक तो म्हारे होना री घड़ देजो गाय, एक म्हारे चांदी री घड़ है। कियो, बा घड़ देऊं। तो आगे बू काई भाव हा, थोड़ा घणा तो भाव हा, है ही कोनी आगे। हमें तो कई हुवे तो गायां दरीजे। तो बू वे जान, एक तो चांदी री गाय घड़ाई लाया, एक सोना री गाय बा घड़ा लान माई मेल माटी हूं थेतड़न बा मेल दी लुकान। हमें सेठ जी एक बात करे के ओ सेठां। कियो, काई? के लोग दुनिया बात करे, बरतोलिया उजमे, अन हेंग धर्म पुण्य करे, अन थे तो कमोयो कमोयो हगळो भेळो ही। तो के मैं तो म्हारे भेळो ही करूं, म्हारा बेटा बहू जस देई मने, के थाने कुण जूतो जी जस नी देवे, अन ए तो आपरा खाई न होरा रे। आपां गाय रो दान पुण्य कर दां तो आपां रे आडो आए के? हाँ, मैं तो कुण के कुण हांभळे। तो के माटी री लान गायां दे दूं? तो के जण दे दे, मैं तो घणो राजी। माटी री गायां लीजे, अन थू भली दे। तो कियो, भाई जिमावणा पड़े ब्राह्मण देवता ने। तो किताक ने? के थे केवो जिता जिमाऊं। तो ब्राह्मण देवता ने तो कियो कोनी, जिमाओ तो भली लान जिमाई दीजे, पण माटी री गायां दे। बा राजी हुई ब्राह्मणी। कियो रे, तो ओ तो हुंकारो भरियो, न्याय लिया। कठे जावता तो छाने छुरके जिमावता, पण हमें हुंकारो भर रे। हमें बू दौड़ दौड़ जान निवतो दियो ब्राह्मणां रे घरे। कियो भाई थे म्हारे घरे जीमजो। ब्राह्मण देवता कियो, भाई सेठ जीमा क्यों नी जीमां? पण ए सेठ जी तो कदी घरे कुल्लो ही नी करायो। आ काई जची? तो एक ब्राह्मण देवता ने ठा ही के भाई सेठाणी लाण हगळा करे। सेठ हूँ छाने करे बापड़ी, वा गायां देवे। तो बू बढ़िया बात आपरे खीर बणाई दियो, खीरो बणाई दी, खीर पूड़ी बणा, अन ब्राह्मणां ने बुलाय, सबां ने जिमा, अन हेंगां ने दिखणा दिया। दांत घसी रे बे आनो 2 आनो देता, इत्ते ही देता बू उण टाइम। आनो 2 आनो एक सबां ने दे दिया। अन बण ब्राह्मण देवता ने कियो, मैं गाय रो दान करूं। तो कियो भाई कर ले। वो मोळिया बांध, तिलक काढ़, एक सेठां रे हाथ में झिलाई दी ने एक आपरे हाथ में। हाथ लगा, अन बण घरे दे पहुंचाई। बांरे घरे पहुंचे बू अड़ने जको आपरा बढ़िया रेवे, रचिया मचिया रेवे, कमावे, खावे। अड़ने भगवान री कुदरत हुई, बू हेंग जोड़े दोई धणी लुगाई। बे सेठाणी लारे बे सेठ जी तिरगा। हगे दिन ही बू मौत मरतू वे बांण दोनां री। अन बू बे हगे दिन ही चले। बांरी मरतू वेगी। बांरी मरतू हुई, बू धके जावे, नंदिया लोई राद री बेवे। तो सेठ जी तो आपरे हाथों दान पुण्य करियो कोनी। हमें बे नंदिया बेवे लोई राद री, सेठ जी बोलिया, कियो ए सेठाणी, थू काई केवती के भाई गाय रो दान करूं, जो आपां ने गाय तारी, अन आपां ने स्वर्ग में ले जाई। कठे थारी गायां? है के कठे थारी गायां, निंग कर थारी गायां हूँ। थू कहती नित रोज। अन भले थू दौड़े न कहती मैं असली गाय देऊं, असली गाय देऊं। तो असली गाय देती तो म्हारे बेटा रे पइया रो खाडो करती थू। तो ही बार बा बात बाण कन सेठ कन कहनी के भली मरिया ही नी छूटे जकी बात है। तो कियो के सेठ जी थे नेचो करो, म्हारी गाय आई के। तो कणा आई थारी बता। तो ब्राह्मण देवता रे कयोड़ो के भाई नंदी आवे नी, जण तू जको थार गाय रो नाव पड़ान देवी नी, बाने गायां ने पुकार। अपने आप बे गायां आजी के। कुण कियो? ब्राह्मण देवता कियो। हमें बू नंदी रे किनारे वे तो आपरे बढ़िया नंदी बेवे, बे यूं देखे, कीड़ा री कुंडा देखे। सेठ जी के री, भला भगवान, ए लोई राद री नंदिया यूं बेवे ने आपां किकर बेवां, किकर डाकां, हाचा काम करिया। तो बू बा आपरे सेठाणी नाव ले गायां री, अन काली नी धोली अन पीली, के पीली गाय, धोली गाय, अठे आवणो, अन मने स्वर्ग में ले जावणो है। आपने मैं दान में दी, हमें म्हारा आडी नी आवो जण कद आडी, अन लोग दुनिया कद मानी के। तो सबसे मोटो गाय रो दान है जो थे मने पार उतारो, तो हेंग लोग दुनिया देई ब्राह्मणां रे घरे, अन गाय माता तारी। अन बू बे धोली गाय न पीली गाय आन ऊभी रे। आन ऊभी री न बे सेठ जी देखे सेठाणी ने। ए सेठाणी, आ काई बला है? तो माटी री दीवी। आ तो बढ़िया सोना री चांदी री हजू फूटरी धोली गाय ने एक पीली गाय। इतनी फूटरी गायां है, देखी घड़ी देखे जड़ी। लंबा लंबा पूंछड़ा री। जणे कियो सेठ जी, आप छाने में गायां चांदी री सोना री बणवाई। अन थारू छाने में तिलक काढ़, मैं कियो, आ तो म्हारा सेठां नांव री ना म्हारे नांव री। कियो, वाह ए सेठाणी, वाह सेठाणी, वाह सेठाणी। वास्ता रे मांई लुगाई वे तो एड़ी के आप ही तिरे धणी नी तारे, बेड़ी लुगाई री ओड वे को। बे सेठ जी धन्यवाद देवे। तो कियो सेठ जी, थारी गाय नांव दी, जकी थे थारी पूंछड़ो पकड़ो, म्हार नांव दी जकी मैं म्हार पूंछड़ो पकड़ दे। आपां ने हमार पार उतार है के हमार पार उतार दे। तो बू राजा साहब हा नी जको मरेड़ी गाय दान में करी, करी कोनी मरेड़ी गाय, जको बे 5-10 मिनट वास्ते बा के हा नीर बिन दान करी, दान बा मरेड़ी, हमें के मरजी 10 मिनट वो हचाणी गाय ही। जको कियो ब्राह्मणां रो देखो हम आपां सत, ब्राह्मण देवता लोभ करे के नी करे, ब्राह्मण देवता देखा आपां घर गाय पहुंचावां, आपां ने स्वर्ग में ले जावे के नी ले जावे। जब 10 मिनट पछे मरी न बा गाय दान में करी, जको ही राजा ने पार घाली नी। ज्यूं आन राजा, आन सेठ सेठाणी पार घाल। हमें बू लेन सीधी वा तो ले जा स्वर्ग में उतार। तो बू धर्मराज जी ने पोपा भाई लेखो लेखो लेवे। लाई राई राई रो तिल तिल रो। ओलिया में बैठा। तो बू हमें बा गाय माता स्वर्ग में उतार दिया, हकरा कर्म करेड़ा वे जका ने तो उठे बढ़िया लेखा लेवे, चोखा लेवे। भगवान आपरे खने बैठाने आव आदर लेवे। खोटा कर्म करेड़ा वे जका ने बू कीड़ा री कुंड में नाख। तो सेठाणी बू सेठां हूँ छान छाने आपरा बारत बरतोलिया सब जित्ता कित्ता करेड़ा, उजमणा करेड़ा, तो बे पोपा बाई धर्मराज जी लेखो लेवे के भाई आ बात हुणीड़ी के आ हुणीड़ी है, आपरे लेखो लेवे, ने हमें बा हुणे सेठाणी, सेठ जी हुणे रे थारी माँ जाणे। मैं तो कदी म्हारे उम्र में के चिड़िया चुगो ही नी दियो, नी तो मैं करियो नी करण दियो। सेठाणी तू करियो कदो धर्म पुण्य? के सेठ जी, हमें थे हरदम घरे थोड़ी रो, घणो नी तो थोड़ो करां तो उठे आगे तो लिखीजे, राजा रो दान मुट्ठी धान, जको ही लिखीजे। जको सेठ जी, थे कटी अटी जावता तो कणी मुट्ठी भरी चिड़िया ने चुगो दे नाती छांछा ने, कणी रोटियां गायां ने देती, तो ओ धर्म पुण्य आडो। जण कियो सेठाणी रे लारे सेठ जी ने बा सेठाणी तिराय। कियो कीड़ा री कुंड हेती सेठ जी ने, पण धर्मराज जी कियो थारे लारे वे कोनी। जण बू बे सेठ जी दान दियो नी बे सेठाणी जी, जण बा गायां है बैकुंठ लेन गिवी, चट्टा पचे ओ लीलो हालियो। ओ दान पुण्य रो। कियो भाई आपां तेरवड़ री महीनो आवे नी, जण गाय माता रो दान करां नी, जण आपां गाय माता आपां ने पार देवे। मानखो गंगा जी नहावने जावे सब लोग, एने बूटे दान पुण्य धर्म करन आवे, गंगा नावे, जिमना नावे, पुष्कर नावे, तो वो फल घणो मिले। पहला आगत लाई बूढ़ी आई तो हमजता कोनी। हमें लोग तो बू गंगा जी तट माथे स्नान करने जागा लादे को मावे कोनी। तेरवड़ री महीना में इतो फल मिले। तो बू दान करनो चाहिए, पुण्य करनो चाहिए, धर्म करनो चाहिए, तो भगवान आपां ने घणो ही देवे। गाय रो पुण्य करां नी, ब्राह्मण देवता घरे गाय देवां नी, तो आपां ने पार उतारे। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा। जय महादेव।